अहम ख़बर है सखर मावा से शेयर कई पिया M6 मोटरवे मेगा करप्शन स्कैंडल वारो मामलो जैमें एंटी करप्शन पारां गिरफ्तार थियल 6 अमलदारन के जिस्मानी रिमांड लाए अदालत में पेश कयो वेंदो। अमलदारन के डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज जी अदालत में रिमांड लाए पेश कयो वेंदो। ब्रेकिंग न्यूज़ है सखर मावा से शेयर कई पिया M6 मोटरवे मेगा करप्शन स्कैंडल वारो मामलो एंटी करप्शन पारां गिरफ्तार थियल 6 अमलदारन के जिस्मानी रिमांड लाए अदालत में पेश कयो वेंदो। अमलदारन के डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज जी अदालत में रिमांड लाए पेश कयो वेंदो। एक भेरो ॿीहर अवां खे आगाह कयूं पिया अहम ख़बर है सखर मां M6 मोटरवे मेगा करप्शन स्कैंडल वारो मामलो जैमें एंटी करप्शन पारां गिरफ्तार थियल 6 अमलदारन के जिस्मानी रिमांड जे लाइ अदालत में पेश कयो वेंदो। तफ़सील मालूम कंदासीं सखर मां आवाज़ जी रिपोर्टर मोरड़ो महर खां। जी मोरड़ो महर, वधीक छा तफ़सील आहिनि इन हवाले सां आगाह कजो। जी बिल्कुल M6 मोटरवे मेगा करप्शन स्कैंडल में गिरफ्तार 6 जेके अमलदार आहिनि उन्हनि जो 5 ॾींहंनि वारो जिस्मानी रिमांड ख़त्म थियण खां पोइ ॿीहर जेको आहे उन्हनि खे सखर जी अदालत में पेश कयो पियो वञे। गिरफ्तार थियलनि में मुख्तियारकार शफीक अहमद सुमरो, डिप्टी कमिश्नर जो पी अब्दुल अजीज अंसारी, सोशल वेलफेयर ऑफिसर सजाद मेमन, सपेदार अब्दुल अजीज, अकाउंट ऑफिसर रुस्तम खोसो ऐं स्टाम्प वेंडर आफताब अहमद शामिल आहिनि। अॼु जेको आहे एंटी करप्शन नौशर फिरोज जी टीम जेका आहे स्पेशल जज एंटी करप्शन सखर जे अदालत में पेश करणो आहे, पर वकील जो चवणु आहे त जज अॼु अदालत में मौजूदु न आहे। इंचार्ज जज डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज सखर जे अदालत में गिरफ्तार 6 जेको आहे अमलदारन के पेश कयो वेंदो, जितां वधीक जेको आहे रिमांड वरितो वेंदो। जी ठीक है, मुंहिंजी महिरबानी मोरड़ो महर अपडेट करण लाइ।